नमस्कार। हम राजीव रंजन तिवारी रउआ सबके रंजन रस में स्वागत बा। एगो गांव में खिस्सा कहल जाला कि ना खेलब ना खेले देव, खेलवे बिगाड़ब। हमनी के लइकाई में खेलत रहने जा तो जौन तनी दबंग टाइप के लइका रहल सन बड़ उ आके खेलवा बिगाड़ दसन हमनी के। तो उन्होंने का नाम रहे कि ना खेलब ना हम लोग के खेले देव, खेलवा बिगाड़ दे। वह हाल आज के सरकार के बा। सरकार के कहनाम बा अघोषित रूप से कि ना हम करेब ना करे देव, आ जे करी ओकर खिंचाई करे। काल कांग्रेस के बड़हन नेता हैं राहुल गांधी जी काल दिल्ली में पीड़ित प्रताड़ित मजदूर लोग से भेंट करे गए रहनी और जाके बैठ के उन लोग के दुख दर्द सुननी और उन लोग के एने ओने जहाँ जहाँ जरा जाए आवे के रहे ओके जाए आवे के व्यवस्था करौनी। बढ़न बात बा। अब दिक्कत बाटे कि जे सत्तारूढ़ पार्टी के लोग बा वो लोग अपने तो कुछ करत नहीं खे। अब राहुल गांधी जी जाके ई काम क दीनी। अब इससे बड़ा गुस्सा बाटे भाजपा के लोग के, सरकार से जुड़ल लोग के। एगो मंत्री जी एगो समाचार एजेंसी के कहत रही हो कि राहुल गांधी राजनीति कर रहे हैं। अरे भाई इनमें राजनीति के कौन बात बा? अपने तो रुआ सबके करे के नहीं खे। अब वो विपक्षी दल के नेता हुआ अब जाके काम करता रहे मजदूर लोग खातिर, मजदूर लोग के दुख दर्द सुनता रहे। ते मेरे वक्त में खिसिया रहा बनी जाके निशाना पर लेता नहीं। तो बहुत गलत बात बा। ये जनता का समझे के चाहिए कि सरकार के हिसाब किताब वैसन बा कि ना वो करी आ ना केहू से करे दी, आ जे करी ओकर खिंचाई करी। आई वहाँ के खींचे वाला मंत्री जी हैं, वहाँ का मंत्री बनी भारत सरकार में। नाम ना धरे बम प्रचार हो जाए बिना काम के। दूसर बात ही कहे के रहला कि 20 लाख करोड़ के ऐलान कैले रहनी वहाँ का कि मजदूर लोग के या देश के जनता के 20 लाख करोड़ रुपया के राहत पैकेज दियाई। आ ओकरा के ही कहल जा रहा बा कि वो राहत पैकेज माने लोन के रूप में मिली, यानी कर्जा। तो कर्जा के राहत कहल जाला। ये तो हर आदमी जानत हो जे कर्जा के राहत नहीं कहल जा सकत। कर्जा कर्जे हो, कर्जा लियाई तो में सूद लागी और सूद लागी तो सूद के जोड़ के सूद या मूर सरकार असूली, बैंक असूली है सब। एकरा कोनी कहल जाए कि कर्जा सरकार जन दिया तो पब्लिक के राहत खातिर देतिया। ये सब बात के समझला काम बा। ये जनहित के काम नहीं खे हो। यही क्रम में एक और बात हमरा बतावे के रहला। गोरखपुर यूनिवर्सिटी में एगो हमारे जाने वाला बानी राजेश मिश्रा जी, वहाँ का आज एगो कविता भेजले बानी हमरा के। वो कविता हो पढ़ के बताओ तनी हम धीरेन्द्र नाथ जी के। आज के जो मौजूदा हालात बा वही पर कविता बा। मजदूर लोग के जो दशा दुर्दशा हो रहा बा वही पर कविता लिखल बा। एकरा के रोज सब सुनी और देखी जे मैंने कैसन कविता बा। घामवा में चले ले मजदूरवा, जेठ दोपहरिया भइल अनहरिया, पीठ पर लड़का बा सिर पर गठरिया, खुलल बा जम के दुआर। घामवा में चले ले मजदूरवा, कहवा बा सरकार। अइले जहैया से लेके महामारी, आ बड़े बड़े मनई धनिक व्यापारी, छापे ले कुली अखबार, आ घामवा में चले ले मजूरवा, आ कहवा बा सरकार। हमरे लहू से लिखल संविधानवा, समता न्याय के बांधल बचनवा, आ कहवा बा उहे न्याय, आ रहिया में पूछे ले मजूरवा कहाँ बा सरकार। ये टाइप के बहुत बहन कविता बा। वहाँ सबके राजेश विषय से संपर्क हो तो वहाँ से बतियाए, वहाँ के सबके कविता दे देवी। कविता पढ़े के चाहिए, बहुत अच्छा बा। बहुत बहुत धन्यवाद वहाँ सबके। नमस्कार। हमार चैनल के सब्सक्राइब शेयर खूब कैला के काम बा, ज़्यादा से ज़्यादा लोग के बीच में फैलावला के काम बा। फिर काल भेंट हुई।